विधायक में वो टिकट ले बर गे रहे कि के? अरे गे रहूं बेटा, गे रहूं मैं हा। अच्छा, तो कैसे होइस? साले टिकट ला मिली कैंसिल कर दिस मोर असन आदमी ला। अरे तेरी, ये साले लुज्जू पुज्जू आदमी ल पूरा टिकट मिल जाथे, अउ तोर जैसे आदमी नहीं मिली। माँ कसम, मैं रहते नू रुका, ऐसी तैसी कर देता हूँ काका। ठीक है? हाँ बेटा। चल काका, मैं काम है घर डहा, वो बाइक चिल्लात होही, मैं जावत हूँ। ले, ले जा बेटा। ठीक है, तो टेंशन मत लेबे काका। अरे यार, जिंदगी में पहली बार दारू पिया हूँ, मजा आ गया साले। अरे कतका टाइम, रुक, रुक, रुक। ते किसे एकदम उदास बरोबर दिखत हस गा? काला बताबे बेटा। हाँ, हाँ। विधानसभा में विधायक बनहूं कहिके टिकट ले बर गे रहूं, साले मन कैंसिल कर दिस। ते दूध से पगला गेस का गा? अरे, मैं कैसे पगला जाहूं बे? अरे, अभी सरपंच चुनाव होथे तो कोन ह विधायक के टिकट दिही गा? अभी सरपंच चुनाव होथे? का गा? अच्छा, ये बता काका, मैं अभी सरपंच में खड़ा होहूं, त ते वोट देबे कि नहीं? साले गोड़ में खड़ा होए के ताकत नहीं है और सरपंच में खड़ा होए धरत है। वाह, ते देख काका, रह ले, थोड़ा कन चढ़ान दे, पियन दे। अब देख मोर ताकत ला, खड़े हों कि नहीं हों, तेला देख। साले, मोर ऊपर पूरा दे। हट बे। दुनिया के मनखे मन ला चोदू बनाथे सारा, सरपंच में खड़ा होहूं। डबो डटा रे।